हंसणा हंसाणा भी जिंदगी है। हाँ। हंसणा भूल गए लोग, टेंशन रहण लागी। टेंशन भी किसकी? पड़ोसी की। सुथरी ढाळ दो रोटी खाण लाग जाओ, टेंशन उड़े तै शुरू हो जा सै। एक बै एक मास्टर की बदली होगी, गया स्कूल में, जाके सवाल करया, न्यू बोला, बच्चों, ये बताओ, भारत की प्रथम महिला कौन थी जो विदेश में गई? जो पढ़्या करते सारे बच्चे नीचे नाड़ कर गए। अर जो एक रद्दी हुआ करता, सारां तै ऊंचा हाथ ठा रह्या। न्यू बोला, जी मैं बताऊंगा। न्यू बोला, शाबाश बेटा, बता। न्यू बोला, जी सीता गई थी श्रीलंका में। ये मास्टर जी मना भी नहीं कर सके, वो रावण ले गया था ठा कै नै सीता नै। न्यू बोला, बेटा के करया करे? न्यू बोला, जी पढ़्या करूं। न्यू बोला, किमे आवै भी सै? न्यू बोला, जी आपकी मर्जी, किते तै बूझो। न्यू बोला, बेटा ABCD सुणा। न्यू बोला, ABCD? New बोला, और? और? न्यू बोला, ठीक ठाक। हाथ लाग्या गैल नै, किमे आवै तो कोई नहीं। बेटा, हम हिंदी के अंदर लड़की लिखेंगे तो क कै? न्यू बोला, कौन सी मात्रा आवेगी? न्यू बोला, मास्टर जी, लड़की देखी जाएगी, छोटी लड़की हो तो छोटी की मात्रा लगा दे, बड्डी लड़की हो तो बड्डी की मात्रा लगा दे, लड़की देखी जाएगी। न्यू बोला, बेटा कमाल का सै। न्यू बोला, मास्टर जी गलत बोल गए, मैं रोहतास का सूं, कमाल का कोनी। उसने सोच्या किते यो क्लास का माहौल खराब करेगा इतना, इसने तो अपणे घरां बुला लें नै। न्यू बोला, बेटा बात सुण ले, तन्नै उरे स्कूल में आण की कोई जरूरत नहीं, तन्नै ट्यूशन पढ़ाऊंगा फ्री। ट्यूशन का टेम दे दिया 4 बजे का, जाके 3:30 बजे राम रमी करी। न्यू बोला, नमस्ते जी। न्यू बोला, आ जा भाई। न्यू बोला, अपणे हिंदी का काम हो लिया था? न्यू बोला, जी हो लिया था। अंग्रेजी का? न्यू बोला, अंग्रेजी का भी हो लिया था। SS, सामाजिक का भी हो लिया था। न्यू बोला, एक मैथ बच रहा है, मैथ। साधारण से साधारण फॉर्मूला बताऊंगा, समझने की कोशिश करना। न्यू बोला, जी कर ल्यो कोशिश। न्यू बोला, न्यू मान मन्नै तेरे बाबू ताईं 20,000 रुपये दे दिए, 2 रुपये सैकड़े नै, 6 महीना खातर कितना ब्याज बणेगा? न्यू बोला, जी फेर दोहरा दे सवाल नै। न्यू बोला, मन्नै तेरे बाबू ताईं 20,000 रुपये दे दिए, 2 रुपये सैकड़े नै, कितना ब्याज बणेगा? न्यू बोला, मास्टर जी, रुपये गलत फंसा दिए। तेरा बाबू गाम की चालदी छोरी नै 10 रुपये कोनी मिले, वो तन्नै ब्याज देगा? देखो इस संसार में बड़े बड़े नर चले गए, उनका यश वर्णन करें जो भगती का बगीचा बो गए। देखो, संसार में लाखों लोग आते हैं, लाखों लोग जाते हैं, लेकिन उसी का नाम गाया जाता है जो संसार में कुछ करके दिखाता है। कैरव पांडव दोनों चाचे ताऊ के भाई। पांडव कितने धर्म के हितैषी, लेकिन कैरवों ने छल कपट करके उनका राजपाट, धनमाल, खजाना सब कुछ जुए के अंदर जीत लिया जाता है। पांचों पांडवों को द्रौपदी सहित वनवास के अंदर भेज दिया जाता है। कैरवों की एक भाण थी दुशाला, जो सिंध देश के राजा जयद्रथ के साथ ब्याही। उस राजा ने अपने मन के अंदर प्रतिज्ञा करी कि भाई, 10,000 राजाओं की लड़की अपने भुजा के बल पर जीत के ब्याह के ल्याऊंगा, के तो कोई राजी खुशी दे देगा, ना अगले का मुंह फोड़ और छोरी खोस के ल्याऊं। इस प्रकार की प्रतिज्ञा करके तीन अक्षौहिणी सेना तैयार करके चल पड़ता है। रास्ते में कामिक वन आया और उसका भेद लगता है, भाई, तुम्हारे जो रिश्तेदार हैं पांडव, इसी वन के अंदर उनका अता पता लिखता है, क्यों ना उनसे मिलकर जाया जाए। मंत्री से इस बात का सलाह करी तो बोले, महाराज, ये उचित समय नहीं है, इतनी सेना नै आप वहां पर जाओगे तो वो तो आपको पानी भी नहीं पिला सकते, उनको शर्मिंदा होना पड़ेगा। न्यू बोला, जब उन्नै पता लग गया तो दोष देंगे। न्यू बोला, महाराज, एक काम कर ल्यो, सेना नै मैं डाटूंगा, आप अपना बेरा लेकर वापिस आ जाओ, इतने सेना नै मैं संभालूंगा। वो सिंधपति अपने रथ को लेकर चलता है, रथ की गड़गड़ाहट सुनी। उस समय कुटिया के अंदर तीन प्राणी, धूम ऋषि, द्रौपदी और धर्मराज युधिष्ठिर। रथ की आवाज सुनी, धर्मपुत्र कहते कि प्रिय, बाहर निकल के देखी कौन आया है। दुर्वासा ऋषि ने एक टोकणा और कड़छा दिया था कि तुम्हारे भोजन करने से पहले चाहे त्रिलोकीनाथ क्यों ना आ जा, जो भी भोजन मांगेगी वो तैयार मिलेगा। अर हमने तो खाणा भी खा लिया, कोई साधु संत की सवारी होगी और उसने कुछ मांग लिया, इच्छा फल मांग लिया, तो हम उनको भोजन नहीं खिला सकेंगे, हमको दोष लगेगा। बाहर लिकड़ के देते हैं, बाहर लिकड़ के देखती है तो सिंधपति अपना बहनोई आवता देख्या और युधिष्ठिर से कहती, महाराज, यो तो अपणा शत्रु का बहणोई आण लाग रहा है। न्यू बोला, धन भाग धणी घड़ी, आण दे। आदर सहित के साथ उसको अंदर बुलाओ। वो हंसती हुई जयद्रथ के पास जाती है। जयद्रथ के विचार बदल जाते हैं। मन में न्यू सोचण लाग्या, 10,000 तो पाछे ब्याइए, पहले इसने लेके चाल ने। कुटी बीच बड़ गया, नीचली आंख भी सूझ्या कोन्या। गोरी गोरी बइयां पकड़ मरोड़ी, झटका लेके ले उठा। ज्यूं बुगला मछली नै ठा ले, इस तरियां धरा ताश दिखा। न्यू बोला, इन पत्तियों का एक घमंड करे थी, सैड़ फैड़ दे देश में रथ में बैठ ले। उस द्रौपदी को लेकर चलता है। उसके बाद में भीमसेन आता है, वो द्रौपदी नहीं दिखी। और एक बात के द्वारा भीमसेन अपने भाई धर्मपुत्र से एक बात के द्वारा पूछता है, क्या? ए रे भीमसेन नै कही गई, ना वा नार दिखाई दे, रै या कुटिया सूनी पड़ी, बुरा कार दिखाई दे। भीम ओ नार दिखाई दे, नार दिखाई दे, कुटिया सूनी पड़ी रै, आकार दिखाई दे। भ्राता कौण कुटी में बड़ गया, बता किस तरियां ब्योंत बिगड़ गया। बता किस तरियां ब्योंत बिगड़ गया। जैसे पुष्पलता तै झड़ गया, जैसे पुष्पलता तै झड़ गया, ना बाग बहार दिखाई दे, ना बाग बहार दिखाई दे। रै या कुटिया सूनी पड़ी, बुरा कार दिखाई दे। आकार दिखाई दे, नार दिखाई दे, कुटिया सूनी पड़ी, कार दिखाई दे। के बूझण लग्या भीम बलशाली, झटपट फिरी नैन में लाली। झटपट फिरी नैन में लाली। जैसे म्यान पड़्या हो खाली, जैसे म्यान पड़्या हो खाली, ना तलवार दिखाई दे, ना तलवार दिखाई दे। रै या कुटिया सूनी पड़ी, बुरा कार दिखाई दे। कार दिखाई दे, कार दिखाई दे, कुटिया सूनी पड़ी, नार दिखाई दे। वो पल भर ना कित जा करती, रोज कुटी में पाया करती। रोज कुटी में पाया करती। थारी टहल बजाया करती, थारी टहल बजाया करती। ना ताबेदार दिखाई दे, ना ताबेदार दिखाई दे। कुटिया सूनी पड़ी, बुरा आकार दिखाई दे। नार दिखाई दे, नार दिखाई दे, कुटिया सूनी पड़ी, नार दिखाई दे। और भीमसेन लगे कहण में, और खोल नैन जरा करो निगाह। भीमसेन लगा कहण में, और खोल नैन जरा करो निगाह। धर्मधारी वा नारी म्हारी प्यारी, का पर दीखी ना। ना पल भर की जाया करती, रोज कुटी में पाया करती, हरदम टहल बजाया करती, सेवा करे प्रीति ना। आज यहाँ पर दिखे कोन्या, के कारण सै दियो बता। भीमसेन की सुण के बाणी सोच रहा था मन के मां। मीठा, मीठा। भीमसेन की सुण के बाणी सोच रहा था मन के मां, जै राणी का भेद बता दूं, देर जरा सी लावे ना, राजा ना जै मारेगा और धर्म कर्म सब खोया जा, जिंदगी भर का दाग लाग जा, फेर कदे ना धोया जा, दुख रूपी पड़ लागेंगे सा विष का बिरवा बोया जा। सात घड़ी मैं बोलूं कोन्या, यहाँ पर दूंगा देर लगा। सात घड़ी मैं बोलूं कोन्या, यहाँ पर दूंगा देर लगा रे। इतने राजा जा सेना में आगे हो, सो देखी जा ना मुख से बोले, नेत्र खोले नीची लीनी नार झुका। टप टप आंसू पड़े धैण में, नैनों सरी झड़ी लगा। माला आला ध्यान भूल गया, दस दस बनिए राह दिखा। ओ माला आला ध्यान भूल गया, दस दस बनिए राह, माला आला ध्यान भूल गया, दस दस। न्यो रेखा ए भीमसेन ने बोल्या ना धर्मधारी। न्यो रेखा ए भीमसेन ने बोल्या ना धर्मधारी, के राणी ने दुर्योधन ले गया, जुल्म हो गए भारी। दुख पाया यो बोले कोन्या, मन में बात विचारी। फिर कुटिया कर नजदीक दीख गया धूम ऋषि ब्रह्मचारी। धूम ऋषि के गया पास में, भीमसेन न्यू कहे, सुणा रे बता रे बाबा कित गई राणी। बता रे बाबा कित गई राणी, तावळ करके दिए बता रे। धर्मपुत्र ने कानी देखा, ऋषि के कानी आंख मिला, ऋषि के कानी करया इशारा, कानी आंगली दी ला, देख गई तो म्हारी गई, देख गई तो म्हारी गई, तेरे कौन आट तू रहा बता। फिर भीमसेन धमका के बोल्या, तावळ करके दिए बता, ना बाबा रोग तेरा काटूंगा, ना बाबा रोग तेरा काटूंगा, बिल्कुल टाल करूंगा ना। धूम ऋषि फिर कहण लग्या, सुण भीमसेन बलकारी। धूम ऋषि फिर कहण लग्या, सुण भीमसेन बलकारी, वो सिंधपति राजा ले गया सै थारी द्रौपदी राणी। मैं के कर ल्यूं, डूब गया तेरा भाई धर्मधारी। ऐसे रुदन करे राणी ने, सुण सुण के मेरे हो गए घा, मैं एकला के कर ल्यूं। यो धर्मपुत्र कुछ बोल्या ना रे, बोले तो साले के एक आधा तुम्बा दूं और प्यार। बोले तो साले के एक आधा तुम्बा दे, बोले तो साले के एक आधा तुम्बा दे। दुनियादारी करे बड़ाई, लोग बाग सब रहे सरा। दुनियादारी करे बड़ाई, लोग बाग सब रहे सरा रे। हमने पांडु मर्द सुणे थे, मक पड़ी पहली अजमा। औरां की के करे सहाई, अपनी नहीं नमेड़ी जा। मेरी कुटिया के बट्टा ला दिया, कुंती का दिया दूध। तेरा पांचां बीच में एक रांड थी, उसने लेगे लोग भजा। पांचां बीच में एक रांड थी, उसने लेगे लोग भगा। पांचां बीच में एक रांड थी, उसने लेगे लोग भगा। जाणा हो तो जल्दी जाइए, पाछे फेर करेगा क्या? जाणा हो तो जल्दी जाइए, पाछे फेर करेगा क्या? रे जै राजा सेना में जा ले, फेर नहीं तेरी पार बसा। फिर बावलिये के चढ़गी मस्ती, बावलिये के चढ़गी मस्ती, दोनों आंख क्रोध में चस्ती, जिस तरियां मदमाता हस्ती, बलकाया में नहीं समाए, वो खाली हाथी चाल पड़ा, वा रहगी गदा कुटी के मां। ऋषि सीख ली मान ठीक, वा रथ की लिख गई आगे यार। भीमसेन के हुई तसल्ली, ले गया रे माटा ले गया, वो म्हारी राणी ने ले गया ठा। ऊपर चढ़ के देखण लाग गया, इधर उधर ने करी निगाह। हेलो। ऊपर चढ़ के देखण लाग गया, इधर उधर ने करी निगाह। सिंधपति जब जाता देख्या, देख देख के चढ़ गया सार। इब तो लेवै सी जा सै, साला ल्यूंगा बिद बैठा। ऊपर चढ़ के बोल दी थी भीमसेन बलकारी ने। ऊपर चढ़ के बोल दी थी भीमसेन बलकारी ने, के घणे दिनां में आए जीजा, डाटो थारी सवारी ने। बोलां और बतलावांगे, बेशक ले जाइयो नारी ने। बोलां और बतलावांगे, बेशक ले जाइयो नारी ने। बोलां और बतलावांगे, चाहे बेशक ले जाइयो नारी ने। भीमसेन का बोल सुणा, फिर राणी के आनंद छा गया। भीमसेन का बोल सुणा, फिर राणी के आनंद छा गया। जिस तरियां सूखी खेती में इंद्रजल बरसण लाग्या, ज्यूं दीवे में तेल घाल दे, मेरी खोड़ में जी आ गया। ज्यूं चातक ने मिली सवाती, ज्यूं निर्धन ने धन पा गया। सिंधपति ते कहण लगी, तेरे काल शीश पे मंडरा गया। नंदोइया रे डाट लिए ना, इब काल सागी आ गया। डाट लिए ना, इब काल सागी आ गया। नंदोइया ना डाट लिए ना, इब काल सागी आ गया। केसोराम गम का ख्याल, कथ कहते कुंदन लाल तत्काल। नंदलाल कह ऋषियों ने, नंदलाल कह ऋषियों ने, कृष्ण मुरार दिखाई दे, कृष्ण मुरार दिखाई दे। गया कुटिया सुन्नी पड़ी, मुरार दिखाई दे। नार दिखाई दे, नार दिखाई दे, कुटिया सुन्नी पड़ी हुई।